Me. नवरा हले डुले जरी असला तरी बहीण निवडणुकीच्या दिवशी सांगते काय करायचे ते कर राम कदम निवडणुकीला उभा आहे त्यालाच मत देऊन ये घरी जेवायचं असेल तर लक्षात ठेव घाटखोर वेस्ट जाऊन बघा तुम्ही तुम्हाला सगळ्याला बघून माझ्या रक्षाबंधनची मला आठवण आली आता निवडणूक माझी नाही मी हे का म्हणालो ज्या वेळेस बहिणी ज्या वेळेस माता भगिनी हा निर्धार करतात हे शंभर टक्के निवडून आले पाहिजेत तर त्यावेळेस ती एकटी बहीण निर्धार करत नाही आजूबाजूच्या चाळीतल्या सगळ्या बायकांना आपल्या पद्धतीनं समजवून देने की अगर बात हो और जो तौर पे श्लम में रहने का जिनको सौभाग्य प्राप्त हुआ है वहां पर तो कचरा इतना प्यार से सफा किया जाता है कि स्वतः जो दारा थे समोर से धड़ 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 तहत तिथे दार आल तिथे मैं ही घरात घुसले रे घुसले दारा समोर ठेवते खर है का खोट है ज्या ज्या हसता है हा सी प्रयोग शंबर टक्के है जे हसायला तैयार नहीं या मेले लस महित कि जो भी आदमी जीवन में बड़ा या सफलता प्राप्त करना चाहता है। हर्दिक स्वागत, स्वागत महिला मोर्चा सम्मेलन मध्य हार्दिक हार्दिक स्वागत महाराज को करते हुए भारतीय संविधान के निर्माता परम पूजनीय भारत रत्न बाबा साहेब अंबेडकर को बंधन करते हुए क्रांति ज्योति जी को बंदन करता हूं इस मंच पर अपने लोकप्रिय खासदार श्री मनोज कोटक जी और दयावान और ड्रेसिंग ड्रेसिंग आमदार राम कदम जी इस मंच पर मुंबई महा महिला की अध्यक्षा श्रीमती शीतल गंभीर जी श्री कविता देशमुख ने मुंबई लोकसभा की प्रभारी श्रीमती निहारिका खोंद श्रीमती योजना ठोकले बिंदु त्रिवेदी जी कल्पना बेंकटेश बैठी हुई हमारे नगर सेवक पहने और महिला मोर्चा की अध्यक्ष मंडल अध्यक्ष सभी और पदाधिकारियों को मैं हृदय से धन्यवाद देना चाहता हूँ कि बहुत छोटे समय में भी आप लोगों ने इतना बड़ा यश संपादित किया है कि इस देश की आधी शक्ति है वह शक्ति यहाँ पर अपने महायुति के उम्मीदवार मिहिर कुटेजा जी को विजयी कराने के लिए सक्षम है आपण सगळे इकडे उपस्थित आहोत आज हा भव्य किल्ला असेल म्हणजे आम्ही मनोज कोटकजींच्या काम आहोत महानगरपालिका किंवा जिल्ह्यामध्ये प्रत्येक गोष्टी मध्ये महिलांचा साथ आणि महिलांचा सा विकास ह्याच्यासाठी नंबर वन हा जिल्हा आहे ह्याच्यासाठी जोरदार टाळ्यांची गरज आहे कुठलाही कार्यक्रम असू दे हळदी कुंकचा कार्यक्रम असू दे किंवा कोविड मध्ये वॅक्सिनेशनचा कार्यक्रम असू दे सगळ्या सगळे आमदार असू दे खासदार असू दे सगळ्यांनी मदत केली मराठी समजून घ्या सॉरी आगामी इलेक्शनासाठी आपल्याला अजून डबल करायची नी आहे नीरबाईंना आपल्याला खूप भव्य मताने निवडून आणायचं आहे काय माहितीये का बाजूचे ओबाटावाले आहेत हे बसलेच आहेत जेव्हा आपण त्यांचे आमदार आपल्या गटामध्ये येत होते तेव्हा ते झोपले होते त्यांना एक एक दिवस आधी सुद्धा माहित नव्हतं की त्यांचे आमदार आपल्याकडे येत सर्व मातृशक्तीला सर्व महिलांना मी पहिले अभिवादन करते आणि नमन करते कारण महिलांची ही जी शक्ती आहे ही फार महत्वाची शक्ती आहे आणि महिलांच्या शक्तीशिवाय काहीही होऊ शकत नाही हे ताईंनी आपल्याला आता बऱ्याच देऊन सांगितले त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक रायजी यांचंही स्वागत होत या ठिकाणी त्याचप्रमाणे मुंबईच्या अध्यक्षा मुंबईच्या अध्यक्षा शीतलताई गंभीर यांचं त्याचप्रमाणे माजी आमदार मंगेश सांगळे यांचा सानिवारांचं स्वागत करायचंय संपूर्ण महिला शक्ती आपल्या मोदीजी का अभिनंदन भारत माता की भारत माता की चं स्वागत आहे तुम्ही उपस्थित झालात आणि मीर कोटेचा यांचा प्रचाराचा शुभारंभ सुद्धा या ठिकाणी झालेला आहे काय सांगाल भारतीय जनता पार्टी के उमेदवार नॉर्थ इस्ट मीरबाई कोटेच्या आज चुटली प्रचार केली आज जो महिला मोर्चा उनका जो शक्ती प्रदर्शन है। और जो सभी भाव के साथ हमारे साथ महिलाएं जुड़ी है हमें तो संपूर्ण विश्वास है क्योंकि नारी शक्ति हमेशा काम ज़्यादा करती है और नारी और हमारी बहनें जो भी काम कर रही है उनको बहुत बहुत धन्यवाद दे रहा हूँ मन उनसे शुभेच्छा दे रहा हूँ और मुझे विश्वास है कि नारी शक्ति के कारण ही हमारे मीर भाई कोटे कोटेजा संपूर्ण बहुमति के साथ जीते आपने एक बात बताई महिला मोर्चा हर जगह पे है तो उसका नतीजा कैसा यहाँ पे दिखेगा महिला मोर्चा में हमेशा मैं मानता हूँ कि महिलाएं जो भी काम करती है वो बहुत डिटेल में काम करती है तो कोई भी फील्ड रहा वो घर रह ऑफिस रह गए कोई एन का काम रहे समाज का काम का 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 रहे राजनीति का काम रहे महिलाओं को जब भी कोई भी काम दिया जाता है तभी वो लोग बहुत प्यार से और बहुत अच्छी तरह काम करते हैं और वो शक्ति जो हमारे पास है और मोदी जी का जो महिला शक्ति को हमेशा प्राधान्य दिया गया है शक्ति तो स्वरूप में हमें रिजल्ट में बहुत अच्छा रिजल्ट मिलेगा ऐसा में बता महिला मोर्चा खाली कदम नगर में है सभी जगह पे हम लोग ले रहे हैं हमारी महिलाएं हैं सब साथ में है एकजुट है और कोई भी शुभ कार्य करने के टाइम जब हम हमारी एकजुटता दिखाते हैं तो लोगों में उत्साह बढ़ता है और वो उत्साह से ही आगे काम होता है और पॉजिटिव एनर्जी से लोग काम करते हैं बैठक होती एक संमेलन विधानसभा नारकर बघू शकतात की केवढी सरकार भारतीय जनता पक्षाची जमलेली आहे हे एक संकेत आहे की पूर्ण देशात काय वातावरण आहे हे एक संकेत आहे इंडिया अलायन्सला की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेला आहे आणि हे एक संकेत माझ्यासाठी पण आहे माझा आत्मविश्वास आज खूप उंचवलेला आहे कारण दरेक दिवस जसं जातो आहे माझा आत्मविश्वास वाढत चाललेला आहे की अबकी बार ईशान्य मुंबईमध्ये तर आम्ही निश्चितच विजय होऊ पण अबकी बार चारस पार पण निश्चितच होणार पूर्ण या लोकसभामध्ये आज कुठल्याही ठिकाणी सभा आहेत आणि आज फक्त इकडेच सभा होती बाकी आमची वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या मोर्चाची बैठका चालली आहे उद्या भांडूपमध्ये अशाच विशाळ स्वरूपाचा युवा मोर्चाचाही संमेलन होणार आहे आणि जशात जसं दिवस जात आहेत येणाऱ्या काळात महायुतीचा एक विराट महासंमेलन पण आम्ही आयोजित केलेला आहे तर जसे जसे दिवस जाणार आणखी ताकदीने भारतीय जनता पक्ष व महायुतीचे कार्यकर्ता तुम्हाला मैदानात दिसणार प्रफुल्ल कदम विधानसभामध्ये विजिट करून गेले आहेत शिवाजीनगरमध्ये व्हिजिट करून गेलो तर काय सांगणार ते त्यांचा पक्षाचा प्रचार करत आहेत आम्ही मोदीजींचे सैनिक आहोत आम्ही घरोघरी प्रत्येक वस्त्यांमध्ये प्रत्येक सभांमध्ये सर्वांना हेच सांगू इच्छितो की मोदीजींची विकासाची गंगा प्रत्येक घरी पोचलेली आहे कशा प्रकारे मोदीजींनी गेल्या दहा वर्षात समाजाचा प्रत्येक पंथ असो घटक असो न जाती न धर्म न भाषा काही भेदभाव केल्याशिवाय सर्वांचा घरी मोदीजींचा विकास पोचलेला आहे धन्यवाद प्रधानमंत्री बनाने के लिए चल रहा है आप देख रहे हैं यहाँ पे हमारी महिला शक्ति मातृशक्ति हमारी भगनियाँ बहुत बड़े पैमाने पे इकट्ठा हुई है आज भारतीय जनता पार्टी ईशान्य मुंबई का महिला मेलावा था और आपने देखा होगा कि पूरे देश के तरह ईशान्य मुंबई में भी मोदी जी के प्रति एक उत्साह का वातावरण है यही कोटेचा जी को सांसद बनाने के लिए मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाने के लिए एक विकसित भारत का सपना साकार करने के लिए ये हमारी मातृशक्ति ने आज प्रण लिया है जितनी माताएं बहनों का हमारे साथ में जो आशीर्वाद है जिसके कारण मैं मानता हूँ कि अब की बार 400 पार का नारा पूरे देश में और ईशान्य मुंबई में भी कमल एक बड़े पैमाने पर खिले रिकॉर्ड ब्रेक होगा ऐसा आपको लग रहा है बिल्कुल और यहाँ पर जिस तरह महिला कार्यकर्ता आपसे मिल रही हैं आपके साथ सेल्फी ले रही है फोटो ले रहे हैं आपको ही अपना सांसद मान दे क्या कहेंगे मुझे लगता है कि भारतीय जनता पार्टी ने मिहिर कोटेचा जी को प्रत्याशी बनाया है इन माता भगिनियों का पिछले पाँच साल मुझ पर एक आशीर्वाद था एक बहन करके उन्होंने मुझ पर काफी स्नेह रखा और ये स्नेह का प्रतीक है कि इन माताओं बहनों के विश्वास के ऊपर हमने कार्य के आधार पर हम खड़े उतरे आने वाले दिनों में मिहिर कोटेचा जी सांसद बनकर ईशान्य मुंबई की आवाज़ को दिल्ली में बुलंद करेंगे और इन सभी माता बहनों के आशीर्वाद पे वो भी खड़े उतरेंगे मोदी जी को प्रधानमंत्री बनाना ये हम सबका लक्ष्य है सर दो दिन बाद गुडी पाड़वा है हिंदू नववर्ष की शुरुआत है आ, क्या कहना चाहेंगे उसके लिए देखिए एक उत्साह का माहौल हिंदू नववर्ष का हिंदू नववर्ष जिस तरह से मनाया जाता है हम अलग अलग क्षेत्रों में स्वागत यात्रा करेंगे हमारी नववर्ष समितियां है जो अलग अलग क्षेत्रों में यात्रा का आयोजन करती है और हिंदू समाज सकल हिंदू समाज पूरे उत्साह के साथ इस गुड़ी पाड़वा को मनाता है और ये जो गुड़ी अपने घर पे लगाना यानी एक प्रगति की गुड़ी एक विकास की गुड़ी अपने घर पे हिंदू समाज लगाता है वह इस बात का प्रतीक है कि 5000 वर्षों का सनातन हिंदू धर्म का यहाँ पे जो इतिहास है उस हिंदू धर्म के इतिहास के आधार पे हम ईश्वर से यही प्रार्थना करते हैं कि पूरे देश को सुख शांति और समृद्धि और समाधान दें